अगर आप भी चाहते हैं अमन अलंकार ऑफिशियल के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन की घंटी को दबाएं। बोलो प्रेम से थावे वाली मैया की। जागी जागी माई हो गइल भोर, जागी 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 माई हो गइल भोर, जागी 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 माई हो गइल भोर। 4 बजे चुचुहिया करे लागल शोर, 4 बजे चुचुहिया करे लागल शोर। जागी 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 माई हो गइल भोर, 4 बजे चुचुहिया करे लागल शोर, 4 बजे चुचुहिया करे लागल शोर। सुतल बानी माई रउआ कवना हो नींद में, सब भक्त आइल बाटे राउर मन दिल में। सुतल बानी माई रउआ कवना हो नींद में, सब भक्त आइल बा राउर मन दिल में। फुलबारी से मालिन लइले फुलबा लोर, 4 बजे चुचुहिया करे लागल शोर, 4 बजे चुचुहिया करे लागल शोर। राइटर राहुल माई रहे गजन हो, अरुण मोहन गावे राउरे भजन हो। राइटर राहुल माई रहे गजन हो, अरुण मोहन गावे राउरे भजन हो। के राजू दर्शन करे आइल तोर, 4 बजे चुचुहिया करे लागल सो, 4 बजे चुचुहिया करे लागल शोर। जागी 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 माई हो गइल भोर, जागी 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 माई हो गइल भोर। 4 बजे चुचुहिया करे लागल शोर, 4 बजे चुचुहिया करे लागल शोर। जागी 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 माई हो गइल भोर, 4 बजे चुचुहिया करे लागल शोर, 4 बजे चुचुहिया करे लागल शोर। Recording by Dev Recording Studio.